अस्सलाम वालेकुम। तकरार ड्रामे दोस्तों नेक्स्ट एपिसोड जी ज़बरदस्त धमाकेदार तव्हांखे कहाणी ॿुधाइनि था हलूं, जेका हाणे क़िस्त अचण वारी आहे। छा इन क़िस्त में हाणे हाशू ऐं नवाब खान जी दुश्मनी शुरू थी वेंदी? छा नवाब खान वरी हाशू खे झुकाइण जे लाइ उन्हनि जी भेण खे अगवा कंदो, जीअं मीर जी भेण खे अगवा कयईं या मूसा जी भेण खे अगवा कयो हुयईं? छा हाणे वरी नई दुश्मनी हाशू ऐं नवाब खान जी थींदी नेक्स्ट एपिसोड में? छा थींदो छा न थींदो, बिल्कुलु दोस्तों सॼी कहाणी ॿुधाईंदासीं इन नंढड़े वीडियो में। पहिरां खे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झ में अचे। थी सघे तो उदासी टीवी यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, असांजे पेज खे बि फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, हाणे नवाब खान आहिस्ते आहिस्ते दुश्मननि खां मैदान साफ़ु कंदो वेंदो। नेक्स्ट एपिसोड में तव्हां ॾिसंदो त लाला सां बि उनजो ठाह थी वेंदो ऐं भावल सां बि आहिस्ते आहिस्ते ठाह थी वेंदो। लेकिन उन्हनि जे लाइ हिकिड़ी नई मुसीबत अचण वारी आहे। उहा मुसीबत आहे दोस्तों हाशू। हाणे सो नेक्स्ट एपिसोड में जॾहिं मीर पंहिंजी भेण खे वठी वापसि वेंदो घिटी में, हाशू जो आमणो सामणो थींदो ऐं हाशू खे मीर गैरत ॾियारींदो ऐं इहा वरी ॻाल्हि कंदो जेको अॼु असांजो हशर आहे। मूंसां जो इहो हशर थियो, वरी मुंहिंजो थियो, हाणे तुंहिंजो बि थी सघे थो। तव्हां ॾिठो त हाशू बदिलजणु शुरू थी वियो आहे, उनखे नवाब खान खां भउ थिए थो, नवाब खान खे वरी हाणे हाशू खां भउ थिए थो। लेकिन अन क़रीब दोस्तों ॾिसंदो त हाणे हाशू ऐं नवाब खान जी बि दुश्मनी शुरू थी वेंदी। हिकु पासे नवाब खान जा ॿिया दुश्मन ख़तमु थी वेंदा, जीअं जेका बि हुआ के जेल खे ठाह करे विया, ऐं हाणे वरी नओं दुश्मन हाशू ई थींदो। ऐं अन क़रीब हाशू ऐं नवाब खान जे गिरेबान में हथ हूंदा ऐं वरी नवाब खान हाशू को जान छॾाइण जे लाइ वरी उहे क़दम खणंदो जेके मीर सां कयईं या नवाब मूसा सां क़दम खईं। अहिड़े हिसाब सां नवाब खान जे लाइ बि मुसीबतूं खुटंदियूं बि सही, वरी वधंदियूं बि सही, ऐं आहिस्ता आहिस्ता नवां एक्टर बि शामिलु थींदा। लेकिन फ़िलहालु इहो अचण वारी क़िस्त में इहे सीन थियण वारा आहिनि ऐं हाशू बि सम्झी चुको आहे इहो मूंसां नवाब खान करे सघे थो। छाजे करे त जेको मूं कंहिं ॿियनि सां कयो आहे त सुभाणे मुंहिंजी भेण बि वेठी आहे, हिन सां बि चकर थी सघे थो। असांखे ॾींदा इजाज़त दोस्तों, ख़ुदा हाफ़िज़।